कायो गवीनां पतये नमो नमो मंत्रिणे वाणिज्यकानां पतये नमो नमः उत्तरभोगाय कर्तयते मधीनां पतये नमो नमो नमक्कनाय प्रयाधावते त्वनां पतये नमो नमः सहमानाय क्रियारेण अव्याधिनि नानां पतये नमो नमः पंचते परिपंचायुनां पतये नमो नमः एकांतरे स्त्रीले कुमंतस्कराणां पतये नमो नमः शिवगुरुचन्द्रमण्डलगुरुवृत्तानां पतये नमो नमः नमस्ते गदिगिरिधराज कुलुज्ञानां पतये नमो नमः ईश्वरुधन्वानिवचवो नमो नमः आपन्वानेभ्यः प्रतिलगानिवचवो नमो नमः आयुर्वेदवचवो नमो नमः कृष्णचन्द्रवचवो नमो नमः सुप्रभुताकवचवो नमो नमः सजानेभ्यः आदीनवचवो नमः सदोरावचवो नमो नमः सभाभ्यामवचवो नमो नमः सद्दोषमवचवो नमो नमः नमो नमो आद्यादिन्दुगुरुवचवो नमो नमो रावतुवचवो नमो नमः वनेभ्यो मनमदिवचवो नमो नमो राजभ्यो राजपरिवचवो नमो नमः